वेलकम बैक टू माई चैनल नतुन एक ब्लगे सबाई के स्वागत। तो आज के सबाई के जाना हमें गुड मर्निंग। आज के भिडियो सकाल शुरू कर लम। आज के हम खूब आनंद दिन कारण हमारे शाशुड़ी आसें तर संगे हमारे चायर माँ आसें। तो चलो आज के सारा दिन की करी ना कर सबटाई तुम्हारे साथ शेयर करब। चलो टाटा। সকালে আমার দেওয়নি বাজার দিনে চলে এসেছিলিস না? তো চলো এখন আমি মাছটা কেটে নিই। মাছটা কেটে আবার তোমাদের সাথে দেখাচ্ছি। খেয়ে দে। আজকে আমার মাছ ধোয়া কাটা কমপ্লিট। এই যে দেখো সুন্দর করে কেটে ধুয়ে নিয়েছি। তো চলো রান্নাটা করা যাক। কোনগুলো? আরে আমি সেমন নিয়ে করছি যাও তো করছি না। হ্যাঁ তুমি যাবে কি করে? বলে আমি আমার আজকে যেমন কাজ করে গেছে সেরকম बेगुन काचा लंका कटे नहीं सर्षे बाटा हो गए। तो देखते थे तरकारी मा बसा। तो आज के खूब इच्छा हलो मायर हाथ रान्ना खावर। इस मा को बोलो तुम्हें करो। तो चलो माँ केमन कर तरकारी कर तुम्हारा देखे नाओ। चलो तरकारी तुम्हारे साथ आबार देखा। इन्हें तरकारी हम रेडी। देखते तो खूब ही टेस्टी हो खावा जा। বাবুর জন্য নিয়েছি ইন্ডাকশন। আরে আছে এখানে হচ্ছে খাবারের মধ্যে এটা হচ্ছে ছাতু মিষ্টি। দেখতে খুব সুন্দর লাগে। আর আছে এটা হচ্ছে কেক। তো বাড়িতে বানানো হাতে বানানো কেক जा खाए फल और गरम गरम चा तैरी दूध चा जयर मे मायर साथे सारा दिन भलोई काटालाम। मा शाशुड़ी दुजनेर साथेई। चलो आजकल भिडियोटा एई पर्यन्त।